पूजा करके रांधबे। अउ ओहा? एहा पूरा घर कुरिया ला खुटियाही, लिपही पोतही। ओहर? हाँ। मैं हा लिपी पोती वाला गोबर खरसी कर ले कही। त मैं हा जोंगाथंव महतारी देव। ले, ले, का होगे, ले मैं ही करिहंव। हाँ, ले चला अपन अपन काम म लग जा, मैं देखत हंव तुम्हर काम ला। चलाओ। नहीं वो, मोना, दूनों बहिनी ये दे ना, सुग्घर तोरो काम ला करन लगहूं, मोरो काम ला करन लगबे। त दूनों झन करबो त जल्दी टुप ले होही। घूमे चल देबो। हाँ। लेवा, मैं देखत हंव तुंहर बूता काम ला। चला लग जा काम म जल्दी कर। नहीं जानवो? चल, चल तो। गोबर दे बछरू गोबर दे, चारों खूंट ला लीपन दे। खाथे गुदा गुदा, हमला देथे बीजा, ए बीजा ला का कर, रही जाबो। तीजा के बिहान भर घरी घरी लुगरा, धोगे बे भैया कपाट के खीला। एक गोड़ म लाल भाजी, एक गोड़ म फूल, कइसे के माना मैं देवर ससुर। फुगड़ी फुफू रे फुगड़ी, फुगड़ी फुफू रे फुगड़ी, फुगड़ी फुफू रे फुगड़ी, फुगड़ी फुफू रे फुगड़ी। हार गेस नहीं हो, त नइ आवय तोला बूता करे। धीरे धीरे हम सीखबे। ए बेटी हो। काय? नहीं, तुंहर बूता हे ना, मोला एकदम पसंद आहे वो। आगे पसंद। ले त चल वो, हमन सुग्घर नहा खोर के आबो। ए बेटी, नाश्ता उस्ता बनावा, सगा बनवइया छे। हाँ, ले हमन बनात। हाँ, ले जावा। डारा ले टूट के पाना गिरे, देखो ओ भुइयां म झिरे। डारा ले टूट के पाना गिरे, देखा भुइयां म झिरे। ए डारा होगे सुन्ना, ए पाना के बिना ना, डारा होगे सुन्ना, ए पाना के बिना ना। डारा ले टूट के पाना गिरे, देखा ओ भुइयां म हेलो। चलना चाही काबर? कतका दिन ले मैं लइकन मन ला पढ़ात पढ़ात आज मैं लइका मन ला पढ़ाए जात हंव, अपन हाथ म खाना बनात हंव। Hello, hello. या तो पढ़ई च बनही, या तो रंधई च बनही। अउ खाना खाबे तभे काम के हे, त नहीं, अइसन म नहीं बने। अरे, 40-50 हजार तनखा हे, त ये तनखा के पैसा मैं कहाँ उड़ाहूँ? नहीं, ओखर ले मोला शादी करवाना चाही। काबर? शादी बिना कुछु कामे नहीं बने। त जाओ, लड़की मैं हा, हमर मौसी दाई बताए रहिसे कि इहाँ हवय कहिके पीपर खूंटी मा काखर घर कहिके पूछे, त गांव भर ल बताए हे, अउ गांव म जहां कोनो त बताबे करही। तेखर ले चलो अउ पूछियो। संडी भरेली डोंगरिया ला वो, पोड़ी रबेली पिपरिया ला ना। संडी भरेली डोंगरिया ला वो, पोड़ी रबेली पिपरिया ला ना। तोला कहाँ कहाँ मैं नहीं खोजे। चिरैया रे, खोज डारे दिल्ली बम्बई। ए दे आ गेंव। रस्ता म चलंव काबर, अकेला जाहूं त शोभा नइ दे। अब फेर ए रस्ता म एको झन कोनो नइ हे। ओखर ले मैं हा एही में इंतजार करंव, कोनो तो ए रोड म आहे। Hello, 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 hello. कबाड़ी आगे जी तुहर गाँव म, कबाड़ी आगे जी तुहर गाँव म। ले कस के फुग्गा ले कटोरी बदल लो, है ना? हाँ? कबाड़ी आगे जी तुहर गाँव म, ये कबाड़ी आगे जी तुहर गाँव म। कबाड़ी आगे जी तुहर गाँव म, कबाड़ी आगे जी तुहर गाँव म। ये सस्ता म देहूँ, महंगा म देहूँ, सस्ता म देहूँ, अरे महंगा म देहूँ, ये। ए हे ना, मैं ना जानत हंव, काबर जानथस? ए खरहट्टा, अउ ए बेलमुड़ा, सीतापार, अउ ए में आगे नवागांव, तेखर सेती का कहिथंव जानथस, अउ आगे हे पीपरखूंटी। कबाड़ी आगे जी हमर गाँव म, कबाड़ी आगे जी हमर गाँव म। ए, कबाड़ी आगे जी हमर गाँव म, कबाड़ी आगे जी हमर गाँव म। सस्ता 2 पैसा बेचत हंव संगी, रोगे लइका के खर्चा ल चलात हंव। हाँ, खर्चा 2 पैसा म बेचत हंव संगी, लइका के खर्चा चलात हंव। एक दुकानदार बेचत हंव संगी, लइका खर्चा चलात हंव। ए, तैं काबर गुस्सिया गेस रे? आय? तैं काबर गुस्सिया गेस रे मोर संगवारी भाई? मोर पेट के चलाने वाला यही मोर संगवारी, समझ गे? हैं? देख एखर चाल ला। उठ बेटा, उठ, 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 उठ। उठ जा रे। दादू, ए बाबू। नहीं, ए का कहत जानथस? पीपरखूंटी म जरूर आए हस भाई, पीपरखूंटी म जरूर आए हस भाई, फेर मोला एक ठा गाना नइ सुनाए का। अच्छा, तोला गाना सुनाए लगही? अरे एको दिन तैं आबे मोर जाल म तैं फंसबे। ए मोर संगी कहाथे भइया, मैं नइ कहात हंव। एको दिन तैं हा आबे, तैं जाल म मोर फंसबे। यही यादो टूरा ला का बतावंव मैं, कइसे ला बतावंव? यादो टूरा ला का बतावंव, अइसने हो गे रे। ए, आबे तैं मोर जाल म फंसबे। बिना में मोर नाम तैं हा ए कबाड़ी वाले टूरा का बता तैं कइसे तैं ए, अतके कन सुना सकत ह संगी, उड़ जा यार, है ना? ले आ भाई, उड़ जा रे, उड़ रे मोर दोस्ती। ए, है ना? अब एखर चाल मैं जानथंव भाई, सुने, सुने, है ना? एके ठी पाय हमार, है ना? हेलो। ए, टूटे फूटे साइकिल, मोटरसाइकिल होही तभो, अउ ना केस ला मैं घलो ले लेथंव, केसो बदल लेथंव। ए, हेलो। कबाड़ी ले, कबाड़ी ले। सुनना चाही मोला, काबर के मोला टाइम होवत हे। अउ फिर रस्ता म कोनो नइ दिखत हे। अतका बेर ले मैं इंतजार करेंव, कोई काम के नइ होइस। रस्ता म तो कम से कम एको झन दिखतिस। कोई बात नहीं है, चलो। ले केस के फुग्गा बदल कटोरी ले ले। कोन चिल्लात हे? ले कप कटोरी बदल ले। देख ले रे। टूटे फूटे साइकिल मोटरसाइकिल बदल लगो। ए जी। ए, ए, काय? का का धरे हस? काय बेचबे तेला पहिली बता। अरे मोला हाँ, हाँ। चाय पिए कप लेना रहे जी। हाँ। बताय कर ना भाई। हैं? हाँ, हाँ, मिल जाय, मिल जाय। हवय? हाँ। त केस म देथस? हाँ? केस म? केस म लेथंव। मोटरसाइकिल थोरे तोर घर टूटा उठा। अउ जूता म घला देथस? हाँ, वो दे देथंव। त कै जूता लेबे? ए, दू ठन के एक ठी देथंव। दू जूता के? एक ठी। अच्छा, कबाड़ी वाले दादा, दू जूता मा एक ठन कप ले। अरे तो लेना दे यार, टाइम पास अरे मत कर। ना यार। ले कबाड़ी ले। आय, आय, आय। मैं नोहंव का ग्राहक, तहीं भर ग्राहक। तैं भाषण ज्यादा मारत हस ना मोर में यार। अरे मही ह तो तोर सामान ला अरे, अइसे बोले कर ना भाई। काबर बतावा? पहिली तोर साइकिल ला खड़ा कर यार, चिखले चिखला हो गे। अइसे तोर ऊपर म कूदत हे। हाँ, त कस यार, तीर म ओधी अतेक सुघर कपड़ा पहिने हंव। अरे दाऊ रे, बड़े चकाचक दिखत हे रे। हाँ, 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 ले खड़ा करत हंव रे भाई। टेका दे वही मेरा। खड़ा हो जा रे, हो जा, हो जा, मोर साइकिल जोड़ीदार। खड़ा हो जा रे, हो जा, हो जा, मोर साइकिल जोड़ीदार। खड़ा हो जा रे, हो जा, हो जा, मोर साइकिल जोड़ी। ए, खड़ा हो जा रे, हो जा, हो जा, मोर साइकिल जोड़ी। ए, हो जा रे, हो जा रे, हो जा, अरे हो जा बे रे, हो जा रे, हो जा बे, हो जा, तैं हो जा बे रे। मोरे पेट के तैं हा चलइया, जा खड़ा रे। हो जा रे, हो जा, हो जा, मोर साइकिल जोड़ी। ए हना, मैं चिन्हत नइ रहेंव निपोर। हाँ, भगवान कसम, ए गुरुजी कस लगथे मोला। ए बे, आ ना जी। ए गुरुजी, कैसे यार? जय राम। जय राम, जय राम, जय राम। अउ सब बढ़िया ना? हाँ, एक नंबर यार। त धंधा पानी चलत हे? एक चकाचक हमर धंधा पानी। आजकल कबाड़ीच वाले मन के त मजा हे यार। या त तोहरे का सजा हे? अरे काला बताओं मोर सजा ला ना। बइठे बइठे लिखत भर तो हवा, कुछु नइ हे। मोर सजा हे ना। हाँ। अइसे हो गे हे। हाँ, हाँ, हाँ। नान नान लइका ल पढ़ाना हे। हाँ। ओला कइसे समझाना हे। हाँ, हाँ। ओला मैं जानथंव। अतका माँ बाप तो स्कूल भेज दिस ना। सही बात तो माँ बाप ह तो सुतंत्र हो गे। हाँ, हाँ, हाँ। अब वो गुरुजी के रिक्स म हो गे लइका। हाँ, तो ओला पढ़ा लिखा के भेजना हे। हाँ, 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 हाँ। सुनत हस, बहुत मतलब परेशानी रहिथे। हाँ, हाँ। एक काम कर। माइक वाले भैया, थोड़ा सीटी बंद कर तो यार। सुन ना। हाँ, हाँ। तैं ह कतका दिन ले कबाड़ी बेचत रहिबे यार? कोन ह? तैं ह। अरे, हमर कामे का हे भाई? ए गाँव ले ओ गाँव नइ जाबो त हमर पेटू नइ चले, नइ का भाई? देख, देख, हमर ना वीडियो वाले भैया घलो मुस्कुरा के बोल दिया। अरे, क्या बात है मेरे दोस्त। मैं का कथंव बतावंव? हाँ, हाँ। तोर कबाड़ी ल दू दिन बंद कर दे। काबर? तैं मोर संग चल। ए गुरुजी। हाँ। सही तैं जात कहाँ तेला पहिली बता। मैं ह जात हंव। सुनत हस? हाँ। मोला ना लड़की देखना हे। अच्छा। हाँ। हाँ, हाँ, हाँ। काबर अतेक जर हो गे, मैं पढ़ लिख के मास्टर के नौकरी भी मिल गे मोला। हाँ, हाँ, हाँ। अब ना का हे, लड़की देखना जरूरी हे, बिहाव करना हे। हाँ, हाँ, समझ गे। हाँ, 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 हाँ। अब ए पहिली बता, हाँ, हाँ। तैं ह, तोर का नाव हे? आय? तोर का हे? मोर नाव? हाँ। मोर नाव ल पूछबे ना गुरुजी। हाँ। काला बतावंव गुरुजी? नहीं, मैं तो रूप रंग ला देखत हंव ना। हाँ। तो मैं कथंव, एखर नाव गाँव ल पूछ लो रे भाई। अरे ईमान हे ना, खटम घलो नइ हे, अउ ना पीपर खूंटी म घलो नइ हे, मोर कस नाव। इहाँ नइ हे? हव, न खरहट्टा म, न गौसारा म, न बेलमुड़ा तक म नइ हे। त अइसे कोन से नाव हे? अउ ना इखर ना पंचायत दे हवय दिया। हैं? पेड़ी तुम का के? ए हा धोखट्टी हे। धोखट्टी, हाँ। उहो नइ हे मोर कस नाव। गऊ। गऊ? त बताबे? पैसा देबे? बिना पैसा कोन बताही यार, अपन नाव ले बतात हे। त बता दी का? काय पैसा लेबे जी? हाँ? बस मोला ना एक ठिन के चाहिए यार, त हमें बता दे। हैं? एक ठिन के टोटल। का चीज के एक ठिन? तैं नइ जानस यार? आहा। आय? नइ जानंव मैं भैया, का एक ठिन? का यार? तैं रहिथस कहाँ तेला पहिली बता मोला। मैं हा? हाँ? सुन, मैं रहिथंव तेला बतावंव। हाँ, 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 हाँ। जात के मैं यादव आंव। वाह। अच्छा। अउ ईश्वर हे मोर नाव। अरे, अरे। अउ तहसील हे पंडरिया। हाँ, हाँ, हाँ। पलासरी मोर गाँव। अब 5 रुपया पैसा नइ हे जेब मा। काखर मेरन? अउ का कहाथे? मोर नाम ईश्वर कहाथे, अउ तहसील पंडरिया कहाथे। अउ त मोरो तहसील पंडरिया रे पागल। जियत भर कबाड़ी बेचबे ना। हाँ। हाँ, बराबर। अउ त मोर एके दिन के कमाई हे ओहा। हो। कतको कबाड़ी वाले बेचत बेचत बुढ़ा गे, लेकिन साइकिल नइ बनवा सकिन। तहीं कइसे बनवा डरबे? मोर एक दिन के कमाई हे यार, ओहा। कोन हा? वही हे। एतका ना पैसा? हाँ, हाँ, हाँ। देख ले। सही ताय का? ये बता। हाँ। तैं नइ दे सकत, त मैं जात हंव भाई। हाँ। मैं तोला ना, हाँ, अभी पैसा नइ दंव। हाँ, हाँ, हाँ। तोला तैं मोर संग म जाबे ना, हाँ। त लड़की देखे जाबो ना, हाँ। त लड़की ल धराबो पैसा ना, हाँ। तेन मैं तोला देहंव गा। त मैं अपन नाम ला बतावंव? का गा? सही गा? वाह। चल घूमे ला जाबो जी मोर गाँव के बजरिया। घूमे ला जाबो जी। जाबो जी मोर गाँव के बजरिया मा घूमे ला जाबो। ये तेरी तो मया ना, बोले रे मस्ताना। सिर तो मया में, मोला ए गो गुरुजी। का हो गे? तैं घूमे ला आबे जी, मोर गाँव के बजरिया, घूमे ला आबे जी। आबे जी, मोर गाँव के बजरिया मा, घूमे ला आबे जी। हेलो, हेलो, हे। का हो गे? एक खरहट्टा से आए हुए। हाँ। मैं तो जी। हाँ। 50 रुपया दिस हे। हाँ। अउ का कहत रहिस जानथस? का कहत रहिस? एक कबाड़ी वाले के नाव लेके देत हँव भाई रे। ले, ले, ले। अब मोर से फूफा हे गा। त कइसे करबे तोर फूफा? जिनगी भर रहिबे तैं हा अइसे रे जंवारा। मया कर जी, मोला रख लेबे अपन संग म। अरे आ तो पहिली। मया कर लेबे तैं हा गुरुजी। अच्छा। जिनगी भर वो दुनों झन जिनगी भर माबो। जिनगी भर मैं हा रइहूँ मैं गुरुजी। अच्छा। जिनगी भर मैं हा रइहूँ मया जी। अच्छा। ए गुरुजी। हाँ। पाछू नइ छोड़ँव तोर मैं पाँव परँव, पाछू नइ छोड़ँव मैं तोर पाँव परँव। ए गुरुजी, ओए। अब तोला नाव ला बताहूँ तभे बन सकत हे। अरे भैया, मैं तोला नहीं बन सकय। कतका बेर हो गे मैं तोला नाव ल पूछत। हाँ, बतात हँव ते। मोर नाम ला पूछत ना। तब तोर नाम ले पूछत कइसे? बइठे तिखर नाम पूछों जी। ए, मोर नाम तहसीलदार बाबू। अरे, देख तो। भाई, नाम ला पूछे त बतात हँव। बाप नाव धराए हे दादा। हाँ? तोर नाव? तहसीलदार बाबू। ओहू मा एक ठन अक्षर ला जादा कर दे। तहसीलदार बाबू। हाँ। तोला भले दिखत हे कबाड़ी वाले कस भले लगत होहय। हाँ। बाकी ये नाम ला सुन के ना आदमी के मन ह आने हो जाथे भैया। हाँ। कहत लगा तहसीलदार। ए गुरुजी, अब तैं कहाँ जाथस तेला पहिली बता। मैं जात हँव लड़की देखे ला। महूँ लेग जन गुरुजी। हैं? महूँ ले। अइसने में नइ लेगँव यार, गिदरा गिदरा ल पहिन ले हस। हाँ? गिदरा गिदरा ल पहिने हस यार, तोर संग में मोर पोजीशन खराब हो जाही। हाँ यार, सही बात तो आय। ए गुरुजी, हाँ। तोर पाँव परँव, लेग जतेंव गा। देख, मैं तो लेगे बर लेगिहँव, हाँ। लेकिन एक ठन बात हे। हाँ। मैं कपड़ा दे हँव, अपन धरे हँव तेला। हाँ, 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 हाँ। तेला पहिनबे त मैं तो लेगिहँव। हाँ, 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 हाँ। पहिनबे ना? हाँ। ए, अउ सुघर अस ल देबे रे भाई। अरे यार, मास्टर के चेक कहत लगा कपड़ा। हाँ? 1000 के कपड़ा। 1000? कपड़ा। दे कपड़ा। 1000 के कपड़ा हे गा। हाँ, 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 हाँ। हैं? फेर ना, तैं ह यार सही सही में गुरुजी हस गा। अरे यार, ये मजाक ही समझथे। अब पेन उन काबर नहीं धरे ते कोठिन का? पेन हे ना, हाँ। पेन ह टाइम में काम करथे यार, अभी कुछ लिखा पढ़ी तो नहीं करना हे। हाँ, हाँ, ले जल्दी दे त, ले लान जल्दी। आवत हंव गो फूफा, आवत हंव, आवत हंव। मोर फूफा हवय गा, मैं देखत। ले ना जल्दी दे यार। वाह। हेलो। ए गुरुजी। हाँ। एला कोन मेर ले मोला पहिरे ल कहिथस यार, कति बले पहिरहूं बता ना। ले ना। देख ले। तो पहिने नहीं आवा जी? अरे यार, हमन ला जइसन आथे तइसन पहिरथन। हैं? अच्छा, हाँ, हाँ। ए देती बले। आजा रे, आजा रे मोर मैना, आजा रे। ओ सराले तोरे। आजा रे, आजा रे मोर मैना, आजा रे। मोर कोनो नइये संगी अउ साथी। ए, मोर कोनो नइये संगी अउ साथी। ए। आजा रे मैना, आजा रे, आजा रे मैना, आजा रे। मोर कोनो नइ हे संगी, आजा। मोर कोनो नइ हे संगी, आजा रे। ए, देखत रहिबे, आ? हाँ। ए दे जाने वाला हे। ये तो रद्दा कहाँ जाथे, जानथस? ए, निकल गे सिरमा गुड़ा डहर। जल्दी पहिन ना यार, टाइम। हो, चल शहर जाबो रे संगी, गंवई ल छोड़। चल शहर जाबो रे संगी, गंवई ल छोड़ के शहर जाबो रे। ए, गुरुजी, चल, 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 टाइम होवत हे। एही ल कथे। कभू देखे नइ हे तेन हा पहिरे ल घलो नइ जाने। काबर एखरे आय मैं पहिरे सीखे हंव। अरे, अइसन नइ पहिने भइया, अइसन छोड़ तो। हाँ? तोर संग म मोरो भी इज्जत खराब हो जाही यार। ये यार, तेला कइसे पहिरथे रे यार? हाँ, त अइसे नइ बताते यार, जूता ल हेरो पहिर के यार। ए यार, कहूँ कत कबाड़ी बेचत हे, त कहूँ कत चिरहा जूता ल पहिने। हाँ, हाँ, हाँ। दे, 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 दे। कति बर ले कति जाथे, अउ सड़क हयंते जाथे। रुक भेलाई रायपुर ल तोला छानी देवे। लबरा रे मया ल तोर जान देवे। लबरा रे मया ल तोर जान देवे। दुर्ग भेलाई रायपुर ल तोला छान देवे। दुर्ग भेलाई रायपुर ल तोला छान देवे। लबरा रे मया ल तोर जान देवे। लबरा रे मया ल तोर जान देवे। दुर्ग भेलाई रायपुर ल तोला छान देवे। दुर्ग ना? ए गुरुजी, अब टाइम नहीं करते ना। अरे यार, ए कपड़ा छोड़ ऊपर के ला। हाँ? ए ऊपर के निकाल। या तो ये का हो गे हे यार? अरे यार, तैं भेड़िया चरवाहा मन कस न मत पहिन न भैया। रंगहा बंधा। मोर बटन ल खोल दे रे संगी, जिनगी भर तोर नाम ले हो। बटन ल खोल दे संगी, जिनगी भर तोर नाम ले। अरे बटन ल खोल दे संगी, जिनगी भर तोर नाम ले। जिनगी भर तोर नाम लहूँ, जिनगी भर तोर नाम, जिनगी भर। मैं आए पीपर खूंटी मा तोरे नाम लेहूँ। ये, ये। मैं आए पीपर खूंटी मा तोरे नाम लेहूँ। ये। ये जल्दी पहिन भैया, समय नहीं मोला, टाइम हे। पहिरत हँव, पहिरत हँव। ले जल्दी पहिन। सही का? एला मजाके लगथे। इही ल कथे, का अंधा ल गरब बताओ, अब का मूरख ल ज्ञान, अउ दूनों कान के भैरा हो गए, वो का सुनही गीता पुराण। सब ये कबाड़ी वाले के संगत। ए, भैरा आदमी। ए गुरुजी, चल, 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 चल। अरे यार, रुक ना भैया, त एकदम अइसने पहिनथे कोनो? या। हमर में कमीज हे नहीं हे यार, त अइसने पहिन। सुन ना यार। ओए। कम से कम ना, मास्टर समझात हस ना, हाँ। त इज्जत लगा के चल भैया। ए काय हे? इज्जत, एमा इज्जत बिगड़ गे का? एमा, हाँ। ए काय? हाँ, हाँ, हाँ। माईलोग मन कस पहिन ले हस। माईलोग मन अइसने पहिनथे। झकना नाम पना लगे तोर ऊपर मा। ओ, झकना नाम पना लगे तोर ऊपर मा। ये झकना नाम पना लगे तोर ऊपर मा। झकना नाम पना लगे तोर ऊपर मा। ये देख डारे तोर सुघरई लो, देख डारे तोर सुघरई, नकर नकरी। ए गुरुजी। ओए, एला छोड़ भाई। हाँ? तैं पहिने हस, मोला कहूँ कत्ता बेकार लगत भाई। नहीं पहिरावार, चल अइसने जाबो। ए, नहीं लेगा? गऊ। गऊ नहीं लेगा? सही, सही। हर समय मजाक लगा रहा था। ए, गुरुजी, तोर पाँव परत हँव। पाँव परे म राज नहीं मिले यार। पाँव परे म, हाँ। पैसा कौड़ी मिलतिस त मैं रोज 17 झन के पाँव पर। गुरुजी ले एक जमात गुसिया कर लगा, नान नान बात। मैं तोला बतात हँव, तेन बात त नहीं मानबे त गुसिया चीज। हाँ? हाँ, हाँ। आरे, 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 तैं आजा रे आजा, नैना म मोर तैं समा जा, ए। आजा रे आजा, तैं आजा, नैना म मोरे समा जा। आजा रे आजा रे आजा, नैना म मोरे समा जा रे। ए, तोले अब का कम हे यार गुरुजी? ए, ए, रहना, रहना। ए, बेग ला धर। ए, बटन ला लगान दे। हाँ? बेग ला धर। काला? बेग ला। मैं तो नौकर उकर लगे हँव। कइसे बताथस यार तैं? तोला मैं उहाँ लेगत हँव। हाँ। त सिद्धो खवाए बर लेगत हँव। ओ, बेग धरे काम कहिबे ना। हाँ। त तहसीलदार बाबू कभी बेग नहीं धरे। देख। त कस यार मैं तोला लेगत हँव। हाँ। त बेग ला धरे धरे चाहे के लेगत हँव। हाँ, वो काम तो नहीं करे यार। तहसीलदार बाबू, जेखर नाम तहसीलदार बाबू। त बेग ला नहीं धरे। हाँ, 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 हाँ। बड़ा गड़बड़ हे, आधा बीच में ला डरे हँव, कपड़ो ल पहिना डरे हँव। छोड़त हँव तभो गड़बड़ खाथे। कोई बात नहीं है। चल, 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 तहसीलदार। आजा गुरुजी। अरे छत्तीसगढ़ के आनी बानी, अरे छत्तीसगढ़ के आनी बानी, अउ जिनिस तोला मैं खवाथंव रे। तोर कंचन काया ल वो, सोनपुतरी सही संभराथंव। तोर कंचन काया ल वो, सोनपुतरी सही संभराथंव। तोर कंचन काया ल वो, मैं पुतरी सही सजाथंव। तोर कंचन काया ल वो, मैं पुतरी सही सजाथंव। ए गुरुजी। आगे ने दे। आय? यदि आगे पीपर खूंटी मा। गऊ। आवाज लगाना हे। हाँ, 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 हाँ। आगेन गा? हाँ। भारी जल्दी आगेन भाई। त कइसे करबे? मौसम खराब हे ना। सही, काबर पानी आज गिरे करथे गा? का करबे गा? चार-पांच दिन हो गे, अइसना पानी नइ गिरत रहिस, आज कतेक पानी गिर गिस भाई। देख, देख। ए, गुरुजी। ओए। सही आगेन गा? आगेन। तहसीलदार बाबू। हाँ, हाँ, हाँ। तैं हे ना, हाँ। चुप काले में खड़े रह। हाँ, हाँ, हाँ। हाँ, देख। हाँ। बड़े घर म जात हन। अच्छा। उहाँ लपर लिपिर नइ बोलना हे। ए गुरुजी, हाँ? वो घर ह कतेक बड़े हे गा? अरे घर ह बड़े नइ हे गा। हाँ, हाँ, हाँ। वो हर चीज के बड़े आदमी हे। अच्छा, त हमू मन चीज के बड़े अन। कइसे गा? कोनो कहिथे हवे चीज के बड़े नो हे कहिके। अरे वो बात नइ बोलंव भइया। हाँ। काबर कि बड़े आदमी ले ना थोड़ा झक के रेंगे ल परथे। ए बतावा। अउ जबान ला सुधार के बोले ल परथे। वो हर चीज के बड़े हे। हाँ। हम अपन नाम के बड़े हन। कइसे गा? तैं हे ना, इही में खड़े रह। हो, हो। ले आवाज मार। ए, देहिच में हवय। ए, बाजा मास्टर भइया। आय गा। अरे, हमन इही सगा आय रहेन। हाँ, हाँ, हाँ। पानी गिरत जा। त हमन ना मन्नू मंडल के घर ला पूछत हन भाई। हाँ, हाँ, हाँ। हवय ना? यही हे? नहीं, थोड़ा दूरिहा में हे। ओमे ना लीम के पेड़ हवय। लीम के पेड़ हे, बड़े वाले गेट हे। हाँ। ओहीच में हे ओकर घर हे। अइसे? हाँ। ले चल, ठीक, जात हंव त। अरे तरी शिव के बर तरी शिव के मंदिर तरिया पार में, लाल सेंदूर भरहूं ये रानी तोर मांग में। लाल सेंदूर भरहूं गोरी तोर नाम में, लाल सेंदूर भरहूं गोरी तोर नाम में। बर तरी शिव के, बर तरी शिव के मंदिर तरिया पार में, लाल सेंदूर भरहूं ए रानी तोर मांग में। लाल सेंदूर भरहूं गोरी तोर नाम में। ए, मंडल मन नइ आव का जी? पानी गिरत हे, का करबे? हूँ, अउ अभी तक के घर नइ गे हूँ, कम से कम 4 बजत होही। अउ हमार घर डोकरी हे, देखत होही, रस्ता ल काबर खाना भी नइ खाय हूँ। त चल, चलना चाही घर डहर। अउ कांटा खूंटी के गड़ैया, अउ गली गली के घुमैया भैया, मया ले जा रे मोर गाँव के, ए भैया, मया ले जा रे मोर गाँव के। ए कांटा खूंटी के बिनैया हो, ए कांटा खूंटी के बिनैया, गली गली के घुमैया रे। मया ले जा रे मोर गाँव के, ए भैया, मया ले जा रे मोर गाँव के। पानी मा डुबकी लगा ले। मन भर नहा ले, नदिया के पानी मा डुबकी लगा ले। नदिया के पानी मा मन भर नहा ले, तरिया के पानी मा डुबकी लगा ले। नदिया के पानी मा मन भर नहा ले, तरिया के पानी मा डुबकी लगा ले। शहर शहर के घुमैया। हो। शहर शहर के घुमैया, गली गली के किंदरैया भैया। मया ले जा रे मोर गाँव के, ए भैया, मया ले जा रे मोर गाँव के, ए भैया, मया ले जा रे मोर गाँव के, ए भैया, मया ले जा रे मोर गाँव के। डोकरी, आगे वो। ए दे, मैं पूजा करे ल गे रहे हंव मंदिर। हाँ। हव, ए ले प्रसाद ला खा। ए खा ले अउ रख दे वो। काबर चिल्लाथस तें ह? अउ लइका मन कहाँ गे हे? अई लइका मन ला पूछत हस तो? हाँ, मोना, मधु बेटी मन कहाँ गे हे? भाई गे वो पानी गिरत हे नहीं। हाँ। ए लइका मन रहिस हे। हाँ। पानी ल डर्रा के मन सुत के उठे नहीं हे वो। सही हो। सही हो। त सुन ना। हाँ। एक काम कर भाई। का काम? लइका मन ल ना बला, नहीं फेर उठा के ला। सुनत हस? हाँ। लइका मन ला हमन बाद म बलाबो। हाँ। अबे ओ। काय? तैं कहत रहिस कोन गाँव सगा आही, हमर लइका मन ला देखे बर अइसे कहत रहिस। हाँ, फोन लगाए रहिन हे वो। त कब आबोन कहत त? उमन हे ना, हो सकत हे ना, त आजे आ सकत शाम तक के। आजे आ जाही वो? हाँ, पलामसरी अउ भिकुड़िया ल ना फोन लगाए रहिन हे। हाँ। आवत हन कहिके। सुनत हस? हाँ। ले ओखर इंतजार म ना। हाँ। सुघर लइका मन ला मेंहा नाश्ता उस्ता बनवाए ल कहत हंव लइका। हाँ, ले ठीक हे भाई। हाँ। ले जात हंव। ये मोना मधु ओ। ले आओ बेटी। तुके मारी री नैना। आवो बेटी वो। ये बाने बाई री तुके मारे रे नैना। ये बाने बाई री तुके मारे रे नैना। ये बानी बानी रे तुके मारे रे नैना। ये बानी बानी रे तुके मारे रे नैना। मोनी के खूंटा गाड़ी, मोनी के खूंटा गाड़ी, चलाई गंवरी तुके मारे रे नैना। ये बाने बाई री तुके मारे। ए तुके मारे नैना, ए बानी बानी रे तुके मारे। ये मधु ओ, मोना, चला कर यहाँ। तुहर नाश हो जाती। अब तो उतारा, उतारा। ए का गली में ना जात हव, गली गली। आई, 20 जनवरी के हो। अब कतका जोर से हमला मारत हे, चट ले जनावत हे। तब मैं गलती काम करत हे, नाचत हे गली में दाई। देख तो, फेलानिन के बेटी मन ह नाचत हे, अइसे ही कही। नहीं कहा, इमन टेलरिंग लेवत हे, अइसे कही, रिहर्सल करत रहे। त रिहर्सल ल बेटी घर म भीतर म करथे हो। घर म नहीं करन वो। अपन गली म करबोन। गली म तुमन ह ट्रेनिंग करहू ना, 10 झन देखही बेटी। आज के बाद दाई अउ ददा के बात ला कान खोल के सुने कर। उही टुरी समझा। आज के बाद ट्रेनिंग करहू, कहाँ करहू? रिहर्सल ला घर भीतर। एक जुआर के रिहर्सल करात हे। अउ आज हो गे हो तोर पूरा, अउ तोर हा? मोर बाचे। ले तो ता देखा, कइसन रिहर्सल करे हे, तेला देख लिया। सिंपल म मैं नाचिया। सिंपल नाचत ते काहीं नाच दाई, अउ सुन। हाँ? एक ठन बात ला अउ सुनो मोना। ए दे बेटी, तुमन ह जौंजर के बेटी हो गे हा। अउ सगा ल हमन फोन करे हन, कहाँ वाले, पलानसरी वाले ला। त ओ सगा ह ना तुमन ला दूनों झन ला देखे बर आवत हे बेटी। हमन ला देखे बर? हाँ। हमन ला का हो गे त? कइसे हो? हमन ला का हो गे देखे आवत हे? तबियत तो खराब का? वो अइसन काहीं होय हरा नहीं वो। हाँ? तुमन ला देखही, पसंद करही बेटी। हाँ। जेन ह पसंद आही, तेन ला बिहा के लेगही। वही हरो। हाँ। आवन दे, महूँ देख लूँ। अउ कोन कोन आवत हे जानथस? हाँ। मास्टर आही, हाँ। धुन डॉक्टर आही, धुन तहसीलदार आही, धुन पटवारी आही, ओला हम नइ जान सकन। अइसे का? अउ लेकिन बेटी, सब अपन माँ बाप के फर्ज होथे, हाँ। अपन बेटी मन ला भेजे बर। हाँ ना। कोनो आतिस दाई, मोर बेटी मन ला देखे बर आतिस, तेन मास्टर डॉक्टर आतिस, अइसे दुनिया सोचथे। हाँ। त हमू ह सोचे हवन, ओ बने बने असन घर के सगा आही ना, तुंहर हाड़ म हरदी लगा देबो। ले का होही? आही तेन तो आही के सगा, हमन दसरहा जाबो ना हो। देखे ला। बाबू दे ना पैसा गो। दे ना बाबू पैसा गो। हाँ, तोर दाई में नहीं मांगा बेटा। तैं हा दे हो चिच्ची हवाए। वो तो जुहा चाबा खेला देख। ओहा नहीं जाता, धरे दे। दे ना बाबू पैसा गा। दे दे बेटा। मैं फुग्गा लाहूँ दे। ले तो भला बात आ। बाबू, ओए। तैं दिन भर म कै ठन पाउच खाथस गा? दिन भर म? हाँ। सियान आदमी बेटा दू ठी। झूठ बोलथे। अतका कन अगर खिस्सा म रहिथे पाउच नहीं जेकर चाही। मोर आज जादा चलही। देखा। हाँ, मोर पैसा चलही वो। ये दे, मोला 10 रुपया दे, देखा तोला कतका दे। हमला 10 रुपया दे। ले, अउ घर म तक। तोर ह नहीं चले। चलही। नहीं चले। चलही। हमार ह चलही। मैं यार, मैं चोरा देखबे, देखबे। ले तो। हम ये दे। चला के देख। ओ देख, कतका चलिस हे। ए दे देख, मोरो से चलिस। ओ देख तो नहीं। ओ देखे हे चलत चलत। लइका हो आ? का हो गे? तुंहर अक्कल म तरुआ म नहीं हे का? मैं हा काली तुमन ला ए दाई अठवाही देखे ल चल दी के 500-500 दे, तेला नहीं चला कहत हस, ये चलत हे कहत हस। ए ला लेबो, त अइसने चलाबे चलथे हो। तुंहर अक्कल कब आही कहिथंव हो? सुन। हाँ। अब अपन अपन काम बुता म तुमन लग जाव। हाँ। ते आज के बाद का काम करबे जानथस? ले बता। तैं हा गोबर खरसी।